हाँ, चलो। बाय का? टाटा। एकदम उजाला उजाला दिखा। मैं जाऊँ बाबू, मैं जाऊँ, टाटा। आजा पापा जी के पास। अब इस काटना पड़ रहा है क्योंकि ना पुराना है, इसको बहुत लोग हम लोग। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। सुबह सुबह टाइम के वीडियो बिलासपुर के, और मैं बिलासपुर से वापस आए ना, ओकर एक दिन पहले के वीडियो होइस। सुबह तक तो ठीक रहिस, लेकिन दोपहर के बाद मोर तबीयत कुछ ज़्यादा ही खराब हो गई रहिस। और ये वंश आथे अपन राघव मामा के घर से। ये जब भी आथे बिलासपुर, तो ये तो बच्चा मन संग खेलत रथे या ओकर राघव मामा के घर में रथे। घर ए साइड तो रहे नहीं, और ओकर राघव मामा जो ये मामा मन के घर साइड ही रथे। तो सुबह टाइम के वीडियो है, तो यहाँ मोर छोटी वाली बहनी नाश्ता कुछ बनात रहिस, ओकर बाद मोला बोलिस बना दे बोल के, तो ये माय, मतलब उड़द दाल मतलब फुलो दे रहिस, तो बड़ा बनाबे करके, तो यही मैं बनात हूँ। मोला बड़ा मतलब अच्छा से बनाए आए नहीं, मैं पहले भी कभी बनाते रहे शादी से पहले, आधा बनाए, ओकर बाद फिर मोर माँ ला बोले आगे से मंदिर से तब तक पूजा कर। तो सुबह के नाश्ता हो गे रहिस और बड़ा बन गे रहिस, चटनी बन गे रहिस। तो मैं 2 दिन के वीडियो ला मतलब बतात हूँ यहाँ। हेल्दी ना रे। बार बार बिट्टू बिट्टू चिल्ला रहा है। रुको, मैं हाथ बताऊंगा। और ये मतलब 2 और 3, मतलब 2 दिन के वीडियो होइस, 2 दिन के होइस, और जो अपलोड करत हूँ थोड़े लेट में करत हूँ, काहे कि जैसे ही मैं रायगढ़ घर पहुँचे रहे, मोर तबीयत बहुत ही ज़्यादा ख़राब हो चुकी रहिस, तो मैं सब वीडियो एडिट ये सब बिल्कुल नहीं करत रहे। और जोन दिन हमर घर में बड़ा बनथे ना, वो दिन डुबकी की सब्जी बनथे ही। तो छत्तीसगढ़ के तो जानते ही होही, डुबकी सब्जी जो उड़द दाल फुला के पीस के बनाथे, मसाला वसाला करके ऐसे गोल गोल छोटे छोटे लड्डू करके मसाला में डबका दे रथे। तो एला खट्टा भी बनाथे, जैसे कि एमे अमचूर पाउडर, इमली या फिर दही या बही भी डाल के बनाथे। थोड़े से मतलब खट्टा बनाथे ना, तो अच्छा लगथे। तो वही सब्जी मैं खात रहे दोपहर में। खाना खाए तक तो मोर तबीयत ठीक ही रहिस, ओकर बाद अचानक से मतलब फीवर आ गइस, और फीवर रहिस, ओकर दूसरा दिन तो फिर सर्दी खांसी फिर इतना जोर से पकड़े रहिस। दो ठो ले ले, और फिर हम दोनों राघव में खा लेंगे ना, राघव। तू छोटा बच्चा तो छोटा खा। ये माल देख। ला, ऊपर से इधर आओ। बैठो, बैठो। और वंश के पापा ना रात के ही आ गे रहिस, सुबह टाइम की वीडियो दिखात हो, काहे कि मैं जैसे बहतान को तबीयत ठीक नहीं, सुबह मेडिसिन ये सब खा के सो गे रहे। और रात के ना तितलागढ़ भी ऐसे वहाँ से तो 12 टाइम हो गे रहिस, मतलब 12 बज गे रहिस शायद, खात पियत ले मैं तो सो गे रहे। तो सुबह उठात रहे जल्दी जाओ बोल के तितलागढ़ भी, पर वो तबीयत थोड़ा अच्छा नहीं लगत रहिस, तो नहीं जान बोले मैं या पैकिंग करत रहे मैं सुबह उठ के। ओकर बाद मैं दोपहर में थोड़ा मतलब खाना वाना खा के, अगर खाना खाए, ओकर बाद फिर से टेबलेट खाए ना, तो अच्छा लगे, तो शाम तक हमन आ गे रहे। और ये फिर दूसरा दिन अगले सुबह के होइस, वो छोटी वाली बहनी सुधा बनाए रहिस इडली घर में, नारियल के चटनी और सांभर, बहुत ही अच्छा टेस्टी लगत रहिस। और ओकर बाद दोपहर टाइम में ना मछली के सब्जी भी बनाए रहे। तो यहाँ खा पी के सब झन सोत रहिस और मैं तैयारी करत रहे जाए के, काहे कि जो गोंडवाना है वो 4 बजे टाइमिंग बतात रहिस, लेकिन 6 बजे पहुँचिस ओहर बिलासपुर स्टेशन में। और रायगढ़ ना वही करीब, हाँ, 9 बजे तक पहुँच गे रहिस। तो अब जात रहे तो विदाई के टाइम रहिस, और अच्छा नहीं लगत रहिस, मतलब एकदम उजाला उजाला लड़की मन के यही होथे ना, सब मतलब मइके जाथे तो फिर ससुराल आथे तो मतलब नहीं करे। और एक मैं जाऊँ बाबू, मैं जाऊँ, टाटा। जल्दी दो। तो ट्रेन यहाँ बिलासपुर से छूट गे रहिस, तो वही जैसे कि मैं बताया कि 9 बज गे रहिस पहुँचत ले रायगढ़। तो वहाँ पहुँचे के बाद मैं वीडियो शूट नहीं करे, मतलब वीडियो नहीं बनाए, तो तबीयत बिल्कुल अच्छा नहीं रहिस, अच्छा नहीं लगत रहिस। तो पहुँचे के बाद मैं थोड़े आराम ही करे घर पहुँच के। तो मोर ब्लॉग बस इतना तक ही रहिस। अगर चैनल पहली बार आए, चैनल सब्सक्राइब कर दियो।